छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। नगरीय निकाय चुनाव बर प्रचार थमे के अंतिम दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल जगदलपुर, धमतरी अउ राजनांदगांव म चुनाव प्रचार बर करिस रैली। पत्रकार मन ले बात करत हुए पूर्व सीएम रमन ऊपर साधिस निशाना। एक बछर ले विकास रुके के बयान ऊपर करिस पलटवार। कहिस, ओमन के विकास के मतलब रहिस कमीशन खोरी। गुरु घासीदास साहित्य अउ संस्कृति अकादमी द्वारा करे गए गुरु घासीदास जयंती के कार्यक्रम म शामिल होइस सीएम भूपेश बघेल। कहिस, मनखे मनखे एक समान के संदेश ले लोगन के बाढ़िस समरसता, छत्तीसगढ़ी भाषा ला सबले जादा दिहिस सम्मान। प्रदेश के कृषि अउ सिंचाई मंत्री रविंद्र चौबे पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ऊपर बड़का हमला बोलत हुए बताए हे सबले बड़का लबरा। कहिस, जेन तरह ले रमन करत हे अनर्गल प्रलाप, साफ दिखत हे निकाय चुनाव के दिखत हे बौखलाहट। नगरीय निकाय चुनाव के आखिरी दिन भाजपा कांग्रेस के संग जम्मो प्रत्याशी मन झोंकिन अपन ताकत। चुनावी सभा के संग करे गइस सघन जनसंपर्क। राजधानी अउ न्यायधानी म बागी कार्यकर्ता मन ऊपर पार्टी द्वारा करे गइस कार्रवाई। भाजपा प्रत्याशी के खिलाफ चुनावी मैदान म उतरइया मन ला पार्टी ले करे गइस निष्कासित। बिलासपुर ले 17 त रायपुर ले 28 होइस भाजपा ले बाहिर। निकाय चुनाव के पहिली कांग्रेस संचार विभाग प्रमुख के आइस बयान, कहिस कांग्रेस पार्टी भाजपा के खिलाफ पा गे हे निर्णायक बढ़त। रायपुर म चुनाव प्रचार के दौरान सीएम भूपेश बघेल पूर्व सीएम रमन सिंह ऊपर कसे हे तीखा तंज। वार करत हुए कहिस, अपन कार्यकाल म रमन सिरिफ सोचे हे अपन अउ अपन परिवार के बारे म, खुद के विकास रुक जाए के कारण चिल्लात हे विकास विकास। निकाय चुनाव प्रचार रैली म बृजमोहन अग्रवाल सरकार ऊपर बोलिस हमला, कहिस कांग्रेस छत्तीसगढ़ ला कर दिही बर्बाद। दुर्ग म अप्रिय परिस्थिति म नागरिक मन ला राहत पहुंचाए वाले पुलिस जवान मन ला पुलिस अधीक्षक करिस सम्मानित। जवान मन डायल 112 म तैनात होके लोगन ला पहुंचाए हे मदद। प्रदेश युवा कांग्रेस सचिव के नेतृत्व म जामिया के छात्र मन ऊपर होए अत्याचार के विरोध म काला पट्टी लगा के दिहिस मौन धरना। राजधानी के गांधी प्रतिमा के नीचे बइठ के जताइस विरोध। निकाय चुनाव म मतदान के पहिली अपन खर्चा के ब्यौरा नइ बताए वाले प्रत्याशी मन ऊपर आयोग दिखाइस सख्ती। 413 प्रत्याशी मन ला खर्चा के ब्यौरा तुरंत बताए बर जारी करे गए हे नोटिस। राजधानी के वीआईपी रोड स्थित दू कैफे म छापा मार के प्रबंधन ला हुक्का परोसत पकड़े गइस रंगे हाथ। हुक्का परोसे जाए के शिकायत ला गंभीरता से लेत हुए पुलिस करिस कार्रवाई, कोटपा के तहत अपराध करे गइस दर्ज। कोरिया कलेक्टर के स्टेनो ला एसीबी दबोचिस। शासकीय आवास आवंटन के बदले मांगे रहिस 30,000 के रिश्वत। राज्य सरकार मतदान बर छुट्टी के करिस ऐलान। 21 दिसंबर के मतदान बर सार्वजनिक अवकाश रही, सामान्य प्रशासन विभाग जारी करिस अधिसूचना। कांग्रेस के पूर्व महापौर किरणमयी नायक बीजेपी प्रवक्ता संजय श्रीवास्तव ऊपर लगाइस 86 करोड़ के भ्रष्टाचार के आरोप, ईओडब्ल्यू ले करिस शिकायत। कोरबा के उरगा थाना अंतर्गत किसान दंपत्ति करिस आत्महत्या, कर्ज के दबाव म खाइस जहर, पत्नी के मौका म होइस मौत, पति ह इलाज के दौरान अस्पताल म तोड़िस दम। सीएम भूपेश बघेल अधिकारी मन ला फिर दिहिस मितव्ययिता बरते के निर्देश। प्रवास के दौरान मंडप, शामियाना अउ साज सज्जा म अनावश्यक व्यय नइ करे के दिहिस निर्देश। गरियाबंद म धान के अवैध परिवहन के खिलाफ बड़े कार्रवाई होइस। आईजी, कलेक्टर अउ एसपी ह 3000 बोरी धान करिस जब्त। बाबा गुरु घासीदास जयंती के मौका म गोबर संग्रहण बर आवाहन योजना के करे गई शुरुआत। बलौदा बाजार कलेक्टर कार्तिकेय गोयल अउ एसपी नीतू कमल लाए गए गोबर ला बिसा के करिस योजना के शुभारंभ। लाए गए गोबर ला खातू बना के पाए जाही आर्थिक लाभ। बालोद जिला म चुनाव के पूर्व गुंडरदेही, राजहरा अउ बालोद नगर ले पुलिस कति ले निकाले गइस फ्लैग मार्च। फ्लैग मार्च म बड़े संख्या म सुरक्षा बल अउ पुलिस के जवान रहिन शामिल। बालोद म हत्या के आरोपी ला 2 महीना बाद डोंडी लोहारा पुलिस करिस गिरफ्तार। डोंडी लोहारा क्षेत्र के बैहा कुआं गांव म आरोपी ह डंडा अउ गमछा म बांध के तरिया म फेंक दे रहिस लाश। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।